कुटुंब, सोरियाल, दारियाल, सेडसगा, समदिरकुनु नेटा हिकनातको नेटोर काम निवि कीलेन, विचार वातादेन आचार कीलेन, कुपकीतोर नेटोर पहरी पांडी कुपर लिंगान, अर्जु मास्तरना विचारता, अनु समदिरकुनु पोरोल पोरोल दे नावा जय सेवा। यांगिर इंजी मननुर सारिंजक मनकिड जय सेवा इंतोर, राम राम इंतोर, वेल्ले विचारक वातां, फोन गिर वातां। इवे रेंड तीर्क मंता, मरट बचों तीर्क मंतट इनवड गिर वासेर मंदर, तेना विचारतुन आखिरी वेक्का। नेंडु नन बोतनाल लक्ष्मीपुर ताल इचोड़ा मंडल नरसापुर तगा टीचर कीसेर मंतोन। नेंड इचो मूर्तिनुन मुन्ने नाकुंदी वड़कलेन मावा समाजना विचार बताल, आचार बताल, बताल ताकसेर मंता आतालो नेंडु। सींतट बरोर एतांतो। अद सीवल एतवले धर्म। तान तड़सने माकु पुण्य वांता। अदे कोया पुण्य। गोंडी धर्मता कोया पुण्य नेंड। आतडु नेंडिगे पहरी पांडी कुपर लिंगा लांटी यादी तरता पेनकुन तेंडसीकुन तुस्मार तुस्तर इत्ते अद विचार नेंड दिसेके मंता। नेंड 2025 साल, 2025, 2 2 4, 4 5 9 वांता। नेंडु 9 महना 9 घटका निंता दिवसे बतल इंजे गिरे नाकु मंदग वासिक मंता। आने नालुं सगना पहरी पांडी कुपर लिंगनक वाता। तुस्मार तुस्तिने काउ नालुं सगना 12 कड़ा पेनकु नेंड नालुं जागनगा नुच्ची मंता। ते नेंड इच्चोरु बद विचार तगा वाता, बंटी निंची वाता, अदे नेंड आचार कियन लासी, नेंडु राय कीकट इंजरे, इर्सिर मुन्ने बान वोकट, बतल कीकट, बगा सोत्ता कोत्ता, अगन पुटांता, दूसरा जागा पुट्टो। अदे इच्चोन साकनाल गिरे, मा बगा सोट्टैते, तान महकन लासी नेटा, इरवल गड़े गटका वाता। अंटित रोजनगा इगे बुजुर्ग वेडिल्क मंते, ऊर इंतेर नालुंग कड़क मंता मीकु इंजे। माक सेल्लेंग इत्तेर, इत्तेके राता सेल्लुरु गोष्टिक मंतेर। नेंडु गोष्टी वेसुडिते मंता, पाटते मंता। अंटितुरुगा। नेटुरुगा रातते मंदना, म्हणजे, नेंडु जिल्ला, कुमरम भीम जिल्ला, कोरोल बान वाताय वरो, बांडे पीतोरो, ताने इंग्लिशने गन इंतेर, नेटुर माउर पीवल पेन इंतेर, म्हणजे पेन पीसुकुन बतल विचार कींतेरे, नेटल सुरु कियान इंजेर गिरे नेंडु, समदिर मुन्ने नन्ना विचार व्यक्त कींतेर। उंदी इत्तोन बता सोत्ता अगम महकना इंजेर। मनि नेंडु वेडील कंटी सेल्ले मत्त रातते नेंडु इदगिरे इनकेटा उमारतुर वालीर नेंडु विचार कीवाल गोष्टीतुन नेरुसीवेक दानीर ते मावा नाड़िता कोया मरुंगसे ओना अधोगतिदगा वासेक मंता। ताना विचारतुन बान वोकट इनवालो चोकोटना विचार, म्हणजे नेंडा कोया पुनेमुन पोरो, म्हणजे 12 आउस मंता, 12 पुनक मंता, पुनक आउस बान पुड़ता, पुनक बान पुड़ता, उंदुंदी पुनकुन बदबद सड़किंतट, उंदुंदी आउसुन बदबद सड़किंतट। अव वेहन इत्तेके टाइम वेले, येवनल सेले, ननगिरे मास्तरन काबट्टी रातते रूपम नगा पिसी मनवाल मीचो मूर्तिन मुन्ने ननगिरे उंदी पुस्तक इरकिन वडगिरे विचारते मंता सुरुगिर कीतो। आनु नेंडु आताचोर कांडीर सूड़सेक मंतिट यूट्यूब नगा आदर सेलवा बिनादर गोट्टी वड़कोन। मंता तेने वेच्चेके दांतोन। आन मावा कांडीरकुन नेंडु सेच कीवाल जुरत वाता, नेंड माकुन सेच कीले निगित्ते उत्तट नालुन सगनु। तदु तरीका बानी नेंडु। अवगिर नेंडु मुन्ने ताकन लासी गिरेन विचार को वेहता। उन्नी बताल नंग नालुंग कोयंग इत्तोन गाव गड़ा इंजे। इव मावा व्यवस्था ताकवाल अवु सियुन पोरो। पुड़तोर अगटाल ते सोने मातर इंगटाल मोदल आंता ते सासी पेन आतेके पेन कारुन कीसिकुन तूम सीवल यमनाल कीवल गाव गड़ा। अब अच्चों काम कुन को इव नालुन ते सगना मनांता। मंदी इवु विचार काई, पेन गड़ता विचार काई, वरवा गड़तुर वेहवलिक विचार काई, राज गड़ता विषयाल काई, मुटवा गड़ता आई, मंजी बगड़ के उनाल मंता। नावनने वेहांतोन, अन ऐदवा मनेके, 11 सालकना उमर तगा, वेडिल्क बतल कींतेर पेन कीनेके पट्टु वाटिंदी। अद पट्टु बारी वाटांतेरो इंदु। बचोन तीर्कना पट्टु वाटिंदिर, बतत लासी वाटांतेर, ईता विचार कवातन, 11 साल द उमर तगा। बारी कींतेर इनवड़ा। अव कीतेके बतल, कीवेके बतल इनवड़ा। आनु जातिदगा पुड़ता काड़की इवकुनगी नेरुसवेके बानिंजेरा। आतां विचार चुडुर मनेकडलो नहग लिहि कीता सेले, नने नेंडुंदी पुस्तकं दातो, वेडिल्क नगाक्टां, कोयां करिसिकुन नेरुसीसेक मंतोन। नाड़ित मनगड़ मनवा कायरिंजेर, इच्विर मुन्ने नाकुंदी अवकाशं वाता ना डोड़दल वेच्चेक मंतोन। इदु नाड़ी मर्गनग अरवकिंजे, अन मर्गनग अरवकिंजेके निच्चो मूर्तिनुन तरसो बद विषयं बान वांताई, बोर कटोड़ल बान वेहांतरे, बद धर्मतुन बान ताकंतरे। इविचन तेनु फाइनल कीसी, नालु मूर्तिरा, नालु मूर्तिना, नालु कोया, उंदे आतेके, पंचभूतलने समदी ताकवाल, ई गडांगिर अचोंगे मंता, आनु सियुम बोटांगिरे, आकुक मंता। उंदी जागा गाटो मीरी कीतेकेने माव पेटी निंदांता। ते नेटा कामगिरी तिच्चों विषयालकु उंदे आतेकेने मुन्ने ताकलेनु। आयर इनवड़गा, नंगा गुरुजी वेहतोर, गजिट कीतेर इत्ते। अद इंग्लिश ना कोय मावन पगवान तांते, मरड़ दड़ियांग इंत टिपिलेट इंजेकेन मंता। आनु गजिट ना कोय अदगा, गजिट इत्तेके, वोदा इंजेके। निम उंदी पाटलान इंजेके, बयसुन चुड्डुनिकी डगुनी तरवाता, नीकुंदी वोदा, निम मंती, नीव गोष्टी चेल्लांता इंदन लासी, गजिट कीकट इनवड़गा, इत्ता विषयालकुनु नेंडु कुप्पकियन लासी नेंडु इनवड़वा। नेंडु गजिट कीने ते बततुन गजिट कियाना। वीरग बता मंतांग इंजे गजिट कियाना। सिमटी मंताई, इसका मंताई, रोन दोहाने तेके, नेंडु रोन दोहकट इनवड़गने वात। ते विचो समदी मावा। नेन टोड़दे मत्ता इच्चे जेल वेसुड़ी पाटते, नेन रातते वायना, अद राततुन वोसिकुन सीतेकेन वोदद गबांत। अदिने इंतेर इंग्लिश ने गजिट इंजे। ते वर मंतोर, आदिवासी तिके तोल्ले पुड़तोर इनवले आयो। पंडित गिर ओरे आधार इंजेके ओर गिर इंतोर। मावंग इनके बतलैते जो मंता, मरट करिता समदी पंचभूतलकुन पीसिकिने। निम बतल जो पंडुगा कीकी, सड़वार कीकी, प्रकृतितुन सूड़सिन करिती। इव इचोनुनु बोर वेहना, नालविरकुन तेहतोर वेहट इत्तोर वेहतोर। इनवलु आंत गोष्टी। बती वेहवल पाते तो समदिरकुन मंता इंजेके नेंड वेहन लासिकुन इगे कुप्पा कीतोर इंजेर नन इंजेके मंता। इच्चोर वेडिल्क मंते मीवा नाटे मिराट बसकेने उच्चिकुन मीहुर कांडीरकुन वेहतां कोया मंतां बतल। बतल सड़किंती बंटिन वेहती, रोता सड़किंती बंटिन वेहती, ते ओर बान करियानूर। ई नासिने मावा पेला। ओर करियोर नाक वायंग इंतोर। इनकेडोर कांडिरकुन बोने मरमिंग आतोन की पूसकिम पेंद पूजा कीम रैतक नाक वायो इंतोर। मरमिंग आनेकन करियांतोर देव देव इदगा बेरे मल्ला वायोंग इंतोर। इंग पता वेहना। करितोर ओर वायवेक इंग बोर वेहबड़ा वांता। इंग बसके नन निरुसवड़ा वांता। मरग नगारा अंत इत्ते करो। मंजे मावा नेंडु तुस्मार तूस्तोर पहरी पांडी कुपर लिंगाल। तान मंजे मरट बान मुने वोकट। नडुम पीड़ितगा इगे आधार सीतोर, नडुम बिन आधार आता, इनके डालतेर आधार पीसी मुने दाकाट, इनवल कोयतुन लासी, समदिर गिरे नडी तोहड़ा मंता, नार नाटनाल, ई बर्तेक वेल्ला इन वडगिर वाया, ते नावा उंदी बतल विचार मंता, बोना नाटे वो, नेंड जो नेंड बतल जरगता, इदित्तु विषयम नगा, सीयुंग इत्तोन, गाव गड़ग वड़काट, मी कांडिरकुनु कुसाट, बंटी सड़किंते तान पोरो विवरण वेहाट। असके कांडिर करियांतेर, असके मी नाटनुर वेडिलकु, कांडिरकुन करुस्तुर वारु आंते। मास्तरालु साड़ा करितोर इत्ते कोर कांडिरकुन वेहलेने, मिंग वेहलेने आयो। मिरटे मास्तरकु। गुरुर इंते, गुरु इत्तेके करितोर वोन आयो। करे मातोर ओर प्रति ओक्कोल गुरुवे, वयसु संबंधम सेल्ले। ईतल विषयमुनु नार नाटे नीवा रोता कायदा मंदार जो, नाटना कायदा मंदार, पेन गड़दगा सोत्तेके नी कुमनोर मायनल, कांडिरकुन समदी, करुसवलु, पेन गड़दगा मंता कुमनोर मायनल, नाटनोर मायनल ते नालु, सगनूर वेहवड़ा मंता। इव ईतां विषयालकुनु बान मुने वोकट इनवड़गा मिरटे वरु कांडिन उपुसाट करितोर ओंतड़सो लिहिकीसाट मिरट वेडिलकु वेहाट मिहगन दफ्तर आंता, मिहगन समझांता। अदे दफ्तरतुन नेंडुंदी राय कीमट इंजेके सभा इत्तेर। इद राय सभादगा इच्चो नखनु रासी मीरी कीते कदुंजी बच्चोर आंता, नीगा करे मायमंग कद नाहगा वांता, नाहगा करे मायमंग कद मिहगा वांता। नेंड मा करे मायत बद मंता। नेंड मरुंगतेर रा, वेहूर रा इनवा जुरत।